अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम बैक टू आवर लेस आवां हाज़िर जी खिदमत में गुलाम कुंबर। अज असां इन वीडियो लेसन में एवरेज फंक्शन जो इस्तेमाल करण सिखंदासीं। मूं सिलेक्ट किया है कॉलम सेल्स प्राइस प्रोडक्ट्स टेबल में हिते रिजल्ट्स में ॾेखारे पियो सेल्स प्राइस कॉलम जैमें असां जूं काफ़ी एंट्रीज आहिनि। टोटल एंट्रीज हितां आहिनि 17। सो असां हिन में एवरेज फंक्शन जो इस्तेमाल करण सिखंदासीं। त एवरेज फंक्शन जो कम ही है त हू हिन सेल्स प्राइस कॉलम जी जेकी भी एंट्रीज आहिनि 17 एंट्रीज इन्हनि सभिनी के टोटल कंदो। टोटल करे पोइ 17 सां वंड कंदो, पोइ जेका पोइ हिते अमाउंट मिले थी उहा हूंदी असांजी एवरेज। सो हाणे अचो त असां एवरेज फंक्शन के इस्तेमाल करियूं। सब खां पहिरीं मां सेल्स प्राइस खां पहिरियां बीहंदुसि ऐं मां हिते एवीजी लिखंदुसि। एवीजी शॉर्ट फॉर्म आहे एवरेज जो। उन खां पोइ मां ब्रैकेट ओपन कंदुसि ऐं इन कॉलम खां बाद में बी करे ब्रैकेट क्लोज कंदुसि। पोइ इनखे नालो ॾींदुसि एज एवरेज। पोइ मां इनखे एग्जीक्यूट कंदुसि। हेठि मूंखे रिज़ल्ट्स में ॾेखारियईं एवरेज 10,422 रुपया पॉइंट समथिंग। सो अहिड़े हिसाब सां असां एवरेज फंक्शन के इस्तेमाल करे सघूं था। असांजा ईंदड़ वीडियोस ॾिसण न विसारींदा। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफ़िज़।